लीके जे हुन पार जोधपुर जैसलमेर बीकानेर बाड़मेर ऐं छोटण डूंगर ताईं पुराणो राजस्थान समूरे इलाक़े में वसंदड़ मुंहिंजे मारूड़नि झांघीड़नि थरी ढाटियड़नि मारवाड़ जे मारवाड़नि खे सिक भरियो सलाम दोस्तो साथियो अॼु पाण हिन वीडियो में हैदरु रिंद ॾे पर ॾे जे थर जे लोक फ़नकार जे ॻायल गीतनि ते जेको सिलसिलो पंहिंजो जारी आहे मुख़्तलिफ़ु वीडियोस ऐं लोक गीत स्टोरीस जो जेको सिलसिलो शुरू कयो कर आहे उन सिलसिले में अॼु हिकु नई स्टोरी खणी अव्हांजे आॾो हाज़ुरु आहियूं छाछड़े तालके जे ॻोठु करीमदाद जे तड़ सां तालुक़ु रखंदड़ मासूम फ़नकार जेके लोक गीत ॻाया उहे नरगो पुराणनि तारीख़ी ऐं क़दीमी जेके कहावतूं आहिनि मशहूरु लोक गीत आहिनि उन्हनि खे मदेनज़र ॻाया पर हिन जदी दौरु बदिलंदड़ हालतुनि ऐं नई जेका आहे हीउ जदत वारो दौरु आहे टेक्नोलॉजी वारो दौरु आहे इन जे अंदरि जेके हालतूं तब्दील थियूं आहिनि उन बाद जेका त थरपारकर जी थर जी ढाट जी मारवाड़ जी जेका सूरत हाल आहे उनमें इस्तेमालु थींदड़ वेग वसा पह वेग वॻा पैर पहिराइण जेके बि शयूं इस्तेमालु थियूं आहिनि उन्हनि खे बि नज़र में रखी हिन पंहिंजा नवां ढाटकीअ मारवाड़ी जा लोक गीत ॻाया आहिनि है। हैदर हिंदु जंहिं जदीद टेक्नोलॉजी खे नज़र में रखी जेके नवां लोक गीत ॻाया उन्हनि में हिकिड़ो गीत हैदर हिंदु जो ढाटकी मारवाड़ी थरी ॿोली में तमामु घणो सुपरहिट मशहूरु थियो जेको अॼो हिन म्यूज़िक स्टोरी जो मुख्य मौज़ू आहे ऐं लोक गीत आहे त पाए गबातू काटन रा महिरबानी में सां मिलतो जा यानी लफ़्ज़ काटन जेको आहे उहो काटन जो जेको जोड़ो आहे उहो काटन जो जेको जो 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 कपिड़ो आहे उहो हाण रुॻो सिंध जे अंदरि न या ॾे परॾे में न पर असांजो जेको ढाट वारो इलाइक़ो आहे थर जो जेको इलाइक़ो आहे उन में काटन जो जोड़ो वॾी अहमियत रखे थो शादीन मुरादन में काजन में खुशन में मुख्तलिफ फशन्स में नौजवान थोड़े औरतों, काटन जो, जो जोड़ो और लोन जा जोड़ा पायन जो शौक़ रखन था मर्द औरतों तोड़े नौजवान होजन, तोड़े पौड़ा पका होजन पर कॉटन हाँ हिस्सों बन जीवा है बुनियादी तौर से सिंध हुई भी अछन उजर फुटियन के पोण जड़ी खूबसूरत सिंध है जि काटन की उपत सजी दुनिया में सब खाणी खूबसूरत सुखी थे थी, थी। तरह उन काटन की उपत में जुड़दड़ खूबसूरत जो कपड़ो है उन काटन जो नालों जडे मैदान में लाथो व्य है तो वो सारी दुनिया में पॉपुलर बणज तर हाँ शादी में घोट जला तुड़े कुर जला ॿिया जेके रेशमी रूमाल جڑا ख़ूबसूरत जेके वेस वॻा आहिनि रेशमी کپڑے جڑا जेके ख़ूबसूरत वेस वॻा आहिनि उन सां गॾोगॾु गड़ हुननि जे लाइ काटन जो, जो जोड़ो बि मस्तु बणजी वियो आहे तंहिंजे करे हैदर रिंद मशहूरु गीत पाए गभा तूं काटन जा महिरबानी मे सां मिलंदो जा यानी उन में महबूबु ॼां जेका छिक आहे जेका आस आहे उमेदु आहे उहा इहा आहे त तूं काटन जा गबा यानी काटन जो, जो जोड़ो काटन जो वेस काटन जो वॻो पाए जॾहिं रवानो थिए थो त मूं सां मिलंदो ज़रूरु वञे त दीदार थी सघे तुंहिंजो दर्शन थी सघे तोसां मिली पंहिंजे दिलि जा हाल ओरे सघजनि पंहिंजे दिलि जूं ॻाल्हियूं करे सघजनि ही ढाट राजस्थान बुनियादी तौर ते लोक रस ऐं हिस्ट्रीअ जे हवाले सां ऐं तारीख़ सकाफ़त में प्यारु मोहबत जी कहाणी जे हवाले सां सॼी दुनिया जे अंदरि हिकिड़ो निरालो ऐं नए, नए अंदाज़ जो ख़ितो आहे हितां मर्द तुड़े औरत बावकार बा किरदारु कदावर ऐं नठा निमाना तोड़े जवान जाठा हिम्मत ऐं जवान मर्द औरतूं जवान मर्द नौजवान हिन ख़िते जी सुञाणप आहिनि इहो ई कारण आहे जो जेके पुराणा कवि आहिनि जेके रवि आहिनि ढाट अमराणे मोहराणे हिन, हिन कंठे कस जे इलाइके जे मुतलिक़ जेका लोक कई आहे उन में हिकिड़ो गीत इहो हिकिड़ो मशहूरु शेर इहो बि आहे त कहर लकियां गोरिया ढोलो चतुर सुॼाण कहर लकियां गोरिया ढोलो चतुर सुॼाण बड़ झुकिया लांबे तणा आयो गॾु अमराण यानी हिन ढाट हिन अमराणे हिन मोहराणे हिन राजस्थान हिन पूरे पुराणे थरपारकर पारकर जे इलाइक़े जे अंदरि जेकॾहिं तव्हांखे हुसन रखणो आहे त हितां जूं जवान औरतूं कूंज गिचीअ जूं डिघे कदावर ख़ूबसूरत अंदाज़ सां थर जे लोक कल्चरल ड्रेस में मौजूदु तव्हां कंहिं औरत खे ॾिसो त पक सम्झो त इहा ढाट जी अमराणे जी औरत आहे ऐं मर्द जेके कदावर ख़ूबसूरत जवान झाठा जवान मर्द ॾिसो त यकीन सम्झो त इहे अमराणे जा मर्द आहिनि तंहिंजे कहर लकियां गोरियां यानी उन जी जेका तशबी आहे उहा ख़तरनाक ग़ज़बनाक क़िस्म जी आहे त बिल्कुलु ईअं ई इन कदावर जेके क़द जूं औरतूं ऐं मर्द जॾहिं काटन जो जोड़ो जो पाए ऐं पंहिंजा हार सींगार करे थर जे कल्चरल हिस्ट्री जे हवाले सां लोन जो जोड़ो ऐं पहिरें ऐं उनखां पोइ जॾहिं औरत ख़ूबसूरत हार श्रंगार करे जॾहिं पंहिंजे हिन ढाट राजस्थान जे हिन पूरे सहरा में जॾहिं हुनजो हलणु ऐं अंदाज़ आहे उनजो ज़िंदगी गुज़ारण जो जेको आहे ढंग आहे रंगु आहे उहो ॾिसबो त यकीन सम्झो त तव्हां महसूसु कंदो त हीअ दुनिया जो इनता ई सकाफ़त सयात कल्चर हिस्ट्री जे हवाले सां इनता ई रिच शाहूकार ख़ितो तमामु घणो तरक़ी ऐं ख़ितो तव्हांखे हितां जे माण्हुनि जा क़दुरु रहणी सहणी हिननि जा काज हार श्रंगार इहे समूरा तव्हांखे दुनिया जे कंहिं बि कुंड कुर्छ में न मिलंदा जहिड़ा हैदर रिंद पंहिंजे गीत में ॻाया आहिनि त जी हा दोस्तो हीउ गीत जेको ॾे पर ॾे में थरपार कर हीअ असांजे पाकिस्तान जे पूरे इलाइक़े में त आहे मशहूरु पर लीके जे हुन पारु बॉडर जे हुन पार जेको राजस्थान आहे जेको मारवाड़ आहे घाट आहे कच्छ भुज आहे जेको ण कच्छ आहे जेको जोधपुर आहे ऐं जेको हीउ पूरो जे जेको जे जैसलमेर आहे बीकानेर आहे ऐं जेको हीअ बाड़मेर जो इलाइक़ो आहे राजस्थानी इलाइक़ो हिन में बि हीउ तमामु घणो मशहूरु आहे अॼोकी हिन वीडियो में तव्हांखे काटन गया काटन गबा तूं पाए महिरबानी में असां मिलतो जाइ ते तव्हां सां कचेरी थी मिलंदासीं कंहिं ॿी वीडियो में